झूलेलाल। मुंहिंजो नालो हितेश खेमानी आहे। अॼु तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकर नंढड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, हथी संदसि में छती प्यारी टिक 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 टिक। हथी संदसि में छती प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो, उते ॾिठाई वागुं हिकिड़ो, अरे अरे वागुं, उते ॾिठाई वागुं हिकिड़ो, संदसि पुठियां जी आयो तकिड़ो, पुठियां जी आयो तकिड़ो। बिजली वांगुरु छोकर दौड़ियो, अजो ते वागुं खेसि निहोड़ियो, अजो ते वागुं खेसि निहोड़ियो। सेकी में उते आयो नींग, शींहं ॾिठाई साम्हूं कीअं, शींहं ॾिठाई साम्हूं कीअं, शींहं मथां सायो टपदई, पर छोकर चालाकी कई, हिकदमि लेटी पियो धरती ते, मथां कयाईं ओठ छटी जी, शींहं छटी जे मथां चपी पियो, वञी वागुं जे वात में सो पियो। शींहं फटो ऐं वागुं ज़ख्मी, भॼण लॻो पर छोकर जल्दी छॾे छटरी ऐं टोपी आयो। अरे अरे मुंहिंजी छटरी, मुंहिंजी टोपी, ईअं चई न वक़्तु विञायो, घर ते तोड़ियो तकिड़ो तकिड़ो, छोकर नंढड़ो। जय झूलेलाल।